तो दोस्तों, आज मैं लाइव आ चुका हूँ। कल वीडियो अपलोड नहीं कर पा रहे हों संगवारी हो, तो आज मैं लाइव आए हूँ। काल अतकी ज़्यादा बिजी रहे हों ना, तो आ नहीं पा रहे हों लाइव। तो फाइनली आज लाइव आ गए हों। तो आज बताहूँ मैं काबर कल आ नहीं पा रहे हों, एडिट भी नहीं कर पा रहे हों ब्लॉग ला मैं। कल हमन मछली पकड़े गए रहेन, हमर तालाब जो समिति वाला रहिस, तो हाथ पैर अतकी ज़्यादा दुख लागत रहिस। अउ झिके रहेन भाई, ओ बड़े बड़े जाल धर धर के झिकत रहेन, ओकर बा हो नहीं पाइस। मछली बताहूँ आप मन ला अभी। बाकी दोस्त मन आओ, अभी फिलहाल एको झी नहीं आए हो, लाइव तो आ गए हों। तीन जी भाई, हेलो संगवारी हो, संगवारी हो। आज ले अब्बड़ वीडियो अपलोड नहीं होइस, आज लाइव आए हों। कल हमन मछली पकड़े गए रहेन, हमर जो हमर मोहल्ला रहिसे, त वहाँ मछली पकड़े गए रहेन, ओकर बा ब्लॉग आ नहीं पाइस। तो चलो आज मैं लाइव आ गए हूँ अच्छा से, ठीक है। हेलो संगवारी हो, हेलो, मैं हूँ भूषण। हाँ भूषण भाई, मजे में भाई? Good morning, good morning. तो चलो आज मैं लाइव आ गए हूँ आप मन बा, और लाइव आए के आज ब्लॉग नहीं है, त थोड़ा बताता हूँ आप ला। कल मैं गए रहे मछली पकड़े, ठीक है, तो ओकर ब्लॉग नहीं आ पाइस। कल फुल पार्टी चलिस हे मछली के संगवारी हो, और यहाँ पर देख सकते हो मछली अभी बचे हे मोर जगह। ए दे थोड़ा बतात हूँ अच्छा से, देख सकत है तो मछली बचे हे मोर अभी, तो ये मछली बनाना भी है मोला। और कल के खा रहे हैं मछली, हाँ मजा हे गा, मजा ही। कुंदन ब्लॉग, हाँ सब झन ला संगवारी, मैं अभी थोकन कमेंट पढ़ नहीं पाऊँ, थोड़ा समस्या बतात हूँ। देख सकत है मछली, तो हमन कल मछली पकड़े गए रहे हैं, तो ओकर बाद आ नहीं पाइस, अभी ब्लॉग एडिट करे बचे हे। तो सूत गेन कल आके, बहुत समय हो गए मछली पकड़त, खाना पीना करत और पार्टी सार्टी करे दो तीन जी अच्छा से। और भाई मन आ रहे, हमर घर आ रहिसे नोबी सुमित भाई, मन्नू भाई आ रहिसे, ठीक है। तो बहुत समय हो गए, तो ओकर बा ब्लॉग आ नहीं पाइस, सॉरी ओकर ला। तो चलो आज आप लाइव में ही आप मन ला बातचीत कर लेत हूँ, आधा घंटा 1 घंटा जतको बन पड़े, ठीक है। तो कौन कौन भाई मन जल्दी आ जाओ फटाफट। हाँ, हमर रोशनी देख सकत ह ओदे, अबे हाथ ल मुंह धो के धो के चाल जी गान। हमर रोशनी, ये देख सकत ह रोशनी, मुंह धो धो के आ गए, मुंह ल तोप दे, शकल तो देखा ना। नहीं दिखा, मोर बर लाली लुगरा नहीं लेता। लाली लुगरा। एकर बर लाली लुगरा लेना है संगवारी हो। सोन के नथनी लाली लुगरा। अब एक ठो एल्बम आने वाला है मोर, बनाहूँ कहे तो कहत हूँ कवर सॉन्ग, तो सोचत हूँ, देखत हूँ। भूषण भाई भी बनात हे शायद हमन के यही एल्बम ह। इंतजार रखू, अभी ओकर बारे में ज्यादा कुछ नहीं बताए हूँ। कैसे रोशनी? हाँ। लाली लुगरा सोन के नथली अभी ट्रेंडिंग चलत हे। बनाए जानिहा कि नहीं जानिहा, लेकिन कोशिश करिहा बनाए के। कोशिश करबे। भी नहीं है। नहीं बनाए हस? कभू नहीं बनाए एल्बम। हाँ, कोशिश करना है। कोशिश करना है एल्बम बा। कुछ नया एल्बम देखे मिलही आप मन ला मोर चैनल में, इंतजार रखू। चार जी भाई मन हे। हेलो भाई सही मन, कहाँ कहाँ के संगवारी हो, कमेंट करो, अब कमेंट पढ़बो। आपका कौन सा मोबाइल है? मेरा मोबाइल ओप्पो A5s 232 का मॉडल है भाई, मेरा मोबाइल। का कभी थोड़ा कैमरा क्वालिटी नहीं आई भाई, धीरे से धीरज रखो, मैं अच्छा मोबाइल लेने वाला हूँ, थोड़ा लूहूँ मैं। ही अवॉन गेमिंग, ही गंधेल डीपा, हाओ गंधेल डीपा का हूँ भाई, हाओ हाओ। हाओ भाई, आप मन कहाँ कहाँ के हो, बतावा। आज तो लाइव हूँ, आज सिंपल से बातचीत करहूँ आप मन ला, हंसी मजाक भी करबो भाई। मछली कल के ना 2 किलो मछली ला रांधे रहे, 2 किलो मछली। एक है सालाडी, सालाडी, हाँ ओके ओके, जानत हूँ सालाडी, जानत हूँ, जानत हूँ। 2 किलो मछली ला रांधे रहे हूँ, अब खाएन, मजा ऐश करेन, आधा किलो ला बेच देन। नील नीलेश हमारे गांव का है। हाँ, वहाँ गया था मैं, उस गांव में गया हूँ, नीलेश भाई के घर भी गया हूँ मैं। गे रहे हूँ, गे रहे हूँ संगवारी हो, वहाँ गे रहे हूँ मैं। जानत हूँ गाँव ला, बढ़िया है, अच्छा है, मस्त। एको घांव जहूँ त जरूर मिलहू मोला, जेला मिले के इच्छा रहिथे। अगर जहूँ मौका मिलही, नीलेश भाई के जाए के मौका मिलही तो देखत हन, कभू मौका मिल पड़े। हाव, हाव भाई, ओके। अउ भाई मन, कहाँ कहाँ के आप मन? भूषण भाई भाग गे काय? हमर भूषण भाई ब्लॉगर भाई आय रिसे, चल दिस भूषण भाई। हमर अरुण भाई तो अभी आए नहीं है। अही, अही, कब 8 बजे के समय में सब एक्टिव हो जाथे, मोर ब्लॉग आथे कहिके, लेकिन आज आ नहीं पाए हे। तो के बज गे अभी? 8 बज गे संगवारी हो, करेक्ट मोर जो वीडियो अपलोड होए के समय हो गए हे। अब देखत हन 8 बजे कौन कौन एक्टिव रथे और कौन कौन मोर चैनल में आए विजिट करथे हमेशा 8 बजे। तो जरूर रही मोर चैनल में खोजही ब्लॉग, लेकिन तो आए नहीं, आज लाइव हूँ मैं, हाँ, तो लाइव ही देखे मिलही आप मन ला। तो देखत हन कौन कौन आथे मोर ब्लॉग में 8 बजे। मैं डेली देखथों, thank you भाई, डेली देखथों, thank you. अवोन गेमिंग, अवोन gaming, thank you, thank you. दिल, ओके, मेरे तरफ से दिल आपके लिए, एक लाइक, एक दिल प्यारा सा। हव, देखथन आज एकल है भाई, ओके, ओके, एकल हो, त एकल के तरफ से एकल दिल। ठीक है। 8 बजे। ठीक है, ठीक है। तीने झी आए संगवारी हो, तीने झी, दू झी लाइक करे, लाइक करे हो भाई संगवारी हो, लाइक करे मत भुलाओ भाई। थोकन वीडियो मन में लाइक नहीं आए भाई, लाइक करे करो यार, थोकन मजा लागथे, अच्छा लागथे, लाइक करो ता, लाइक करो भाई। आपका अभी तक कितना पेमेंट आ गया? मेरा अभी पेमेंट नहीं आया संगवारी, पेमेंट आने वाला है, 16 डॉलर और बचे हैं मोर, 16 डॉलर। ओकर बाद मोर फर्स्ट पेमेंट आही, जतका जल्दी व्यू आ सके, 60-70 हजार और व्यू चाहिए, ओकर बाद मोर पहला पेमेंट आ जाही। तो जल्दी से जल्दी मोर वीडियो ला अच्छा खासा देखो, और व्यू ला लाओ भाई, थोकन सपोर्ट करो। हाव, हाव, जरूर आही, मोर पेमेंट आही ना, तो ओकर ब्लॉग अच्छा से मिलही आप मन ला, दमदार ब्लॉग मिलही। हमर एरिया में बहुत आदमी जो पैसा मिल गए है, काकरो काकरो, बाकी कोई ब्लॉग नहीं बनाए। बाकी मैं कहत हूँ आप मन ला जरूर ब्लॉग मिलही, मोर जो पेमेंट आही ना, पूरा रियलिटी में बताहूँ आप मन ला, कतक आइस, का आइस, पूरा रियल में बताहूँ आप मन ला। पैसा गुच्छा भी बताहूँ आप मन ला, कतक पैसा आइस, पूरा सच्चाई बताहूँ मैं, दिल खोल के बताहूँ, मैं छुपाऊँ नहीं पैसा आही ता। ठीक है, जरूर बताहूँ मोर पेमेंट आही ता। वो दिन सबसे बड़े खुशी के दिन होही मोर, जब पेमेंट आही ता। हाँ भाई, हाँ, जरूर। आओ भाई मन, चारे झी हे, तीन लाइक हे, लाइक कर दो भाई फटाफट। मोर वीडियो लाइक करू भाई, अगर अच्छा लगथे ता। लाइक बहुत कम आथे संगवारी हो। अउ का करूँ, थोकन कैमरा क्वालिटी डाउन हे संगवारी हो, थोकन ध्यान देत हों। पहला पेमेंट आही तेकर मोबाइल लूहूँ, देख लूहू आप मन। पेमेंट आन दा, मोबाइल ही लेना है मोला, कुछ अच्छा से लेना है, कम रेट के लेना है, लिमिट में, ज़्यादा ले नहीं सकों। थोकन फिर कैमरा क्वालिटी बढ़िया आ जाही, इतने मोबाइल लूहूँ ता थोकन बढ़िया बनही। मोला भी अच्छा नहीं लागत है, साल भर हो गए कैमरा क्वालिटी आत नहीं है, तो अच्छा नहीं लागत है। मिलही धीरे से भैया, धीरे से होथे ग्रो, आराम से। सपोर्ट करत हत किच्छे बहुत ही मोर बहुत अच्छा लगथे। हमन सपोर्ट करथा, हमर एरिया के देखथे, आसपास के सब देखथा, बढ़िया लगथे। हाव, हाव भाई, हाव। अब कोई भाई नहीं आथे भाई, एके झी हे, एके झी भाई मोर भाई हे, सब भाग भाग गिस। और मोर वीडियो थोकन अच्छा देखे करू भाई, लंबा तक, कम से कम जतका भी ब्लॉग बनाथों ना, आधा देखे करू, आधा, 5 मिनट के 2.5 मिनट, 4 मिनट के 4, 4 मिनट के 2 मिनट, ऐसे मिनट के ना, 5 मिनट, जब 10 मिनट के रही त 5 मिनट वैसे देखे करू, थोकन वीडियो बूस्ट होथे। मैं 1 ईयर से देखता रहा हूँ। ओके भाई, thank you, दिल से thank you. आप मन जो देखत हो मोर वीडियो ला, हमेशा पूरा 8 मिनट से देखता हूँ। ओके भाई, ऐसे सपोर्ट बनाए रखू भाई। आप मन एक झी देखत हो, एक झी अउ देखी, एक झी अउ देखी, एक झी देखू ता तो ठीक है, बने सब झी देखी ना तो मैं अउ बूस्ट होही। बाकी देखो अच्छा से, और धीरे धीरे बढ़िया, का करबो। थोकन आदमी मन ला ना, का कहथे, जागरूक करे बर कहना पड़थे भाई, अब का करबे, कहना पड़थे, ताकि दू झी चार झी जागरूक होए अउ देखे। अउ अपन अपन के मर्जी भाई, जैसे देखो, का करे सकबो, अपन अपन के काम बुता ल भी अब देखना पड़थे, जैसे समय निकाल के देखथा, ओतकी मोर बहुत अच्छा लगथे। जतको देखा, समय निकाल के देखो, लेकिन जगह समय है ना अपन जगह, त तुमन ज्यादा देखे करहू, अतकीच मोर कहना है। अउ आज तो मछली हे संगवारी हो। हाव, हाव संगवारी, हाव, हाव। एक झी कोन हे, सीजी दिनेश 6, मोर सीजी दिनेश 6 भाई आगे। हेलो भाई। 8 बज गे, 8 बज के 5 मिनट हो गे। कोन कोन आथे मोर लाइव में? का वा मोर वीडियो अपलोड होए के समय हे 8 बजे हा। त देखथों आज कतक झी आथे देखे बर मोर लाइव ब्लॉग ला, हमेशा आथे, आज पता मिल जाही। अभी मैं खाना तक नहीं खाए संगवारी हो। आप मन बर मैं लाइव आए हूँ, अभी खाना तक नहीं खाए हूँ। लाइव मोर खतम होही तभेच खाहूँ, मैं अभी नहीं खाऊँ। मैं भी यूट्यूब पे वीडियो अपलोड करता हूँ फ्री फायर। ओके भाई, फ्री फायर के अपलोड करहू भाई, ठीक है, वॉइस ओवर कर लूहू, बढ़िया रथे, वॉइस ओवर करहू, ठीक है। एक आए जीतू गेमिंग LDRS, कहाँ गा एस गा सगा? घरेच में हों सगा, घर में हों, घर से ही लाइव आत हों मैं ह। आज ब्लॉग नहीं आइस मोर, काबर कुछ न कुछ बिजी होथे, मौका मौका में अतका बिजी हो जाथा काम बूता में, तो ब्लॉग भी एडिट नहीं कर पाओ। अउ कल तो मछली पकड़े हों, ओकर अच्छा से ब्लॉग मिलही आप मन ला कल। आज ओकर एडिट करूँ अच्छा से। हमर मोहल्ला मछली पकड़े रहेन, 4-4 किलो बांटा आए रहिस कल ले, तो बहुत मजा आइसे। कल पार्टी भी करे हन, तो ओकर अच्छा से आप मन ला ब्लॉग मिलही, इंतजार रखू। आज तो फिलहाल लाइव हों। अब अभी शुरू स्टार्टिंग करे हन, तो मछली भी बताए हों कि बाचे हे मोर मछली आधा एक किलो और। आज अच्छा से बरा से, ओला बरा सन छानहूँ तेल में और रखहूँ और खाहूँ, मजा आ जाही आज मछली। बड़े मछली हे, गुल्ला मछली, आज मजा आ जाही। डेली ब्लॉग डालना थोड़ा मुश्किल है। हाँ, कभी कभी मुश्किल हो जाथे, बाकी हिम्मत है मोर, हमेशा डालहूँ। का करों, थोकन अभी मोबाइल सोबाइल कुछ अच्छा से का कुंटल निकली ददा? 70-80 आके कतक निकले रहिस भाई? 70-80 किलो निकले रहिस भाई, लगभग 1 कुंटल, ज्यादा नहीं निकले रहिस हे। वैसे लगभग 1 कुंटल निकले रहिस हे, 70-80 किलो, ज्यादा नहीं रहेन, 35 आदमी रहेन, हमर जो समिति में 35 आदमी रहेन और बांटा कर रहेन, त 4-4 किलो लगभग मिले रहिस सब झी ला। बहुत मजा आ रहिस। अब ब्लॉग भी मजा ही आप मन ला देखे बर कल, ओकर एडिट करके डालहूँ, मजा आ जाही। कड़क कड़क हे त आप मन ला बताहूँ, पूरा ब्लॉग बनाए हों मैं, मछली पकड़े हों ओकर, खाए हों तेकर, और बड़े बड़े मछली भाई। 150, नहीं, 150 नहीं संगवारी हो, 70-80 किलो, वैसे लगभग 1 कुंटल मिले हे, 150 किलो नहीं मिले हे। अउ लाइक ले करे करहू भाई, अहू ना मोर लाइव में आत हो, त लाइक करहू भाई, लाइक करे मत भूलहू, प्यारा से लाइक they दूहू, ठीक है। मछली बताओं का भाई मन को देखे नहीं होही। एक आए मच्छी वाला ब्लॉग में महू आए हाँ, महू आए हाँ। कोन ए भाई ये? मोरेच गांव के एक आए हाँ, महू आए हाँ कथे भाई के मोरेच मोहल्ला को ये भाई अभी जो बोलत हे। यहाँ पर देख सकत ह मछली ये दे बचे हे। अभी एला तर के खाना हे संगवारी हो मछली ला। अउ ना कम से कम 1.5-1.5 किलो, 2-2 किलो के मछली रहिस हे, ओला मैं खा डारे हूँ। आए दे छोटे छोटे मछली बचे हे अभी, ये देख सकत ह, ये दे, ठीक है। एला अभी तर के खाहा मैं ह, तर के खाना है। आप मन के मिलना है, जरूर जरूर मोर घर आओ संगवारी हो, जोला भी मिलना है मोर घर आओ, बिंदास आओ, आप मन के स्वागत है, मैं तहे दिल से स्वागत करूँ मोर घर में, आओ आओ, बहुत अच्छा लगथे कोई मिले बर आथे मोर घर तो, आओ आओ जरूर आओ। मोर मोहल्ला में यहू गंडेल लिपा में कोई ला पूछ लूहू, मोतीलाल भाई के घर कहाँ है, का आप मन ला जरूर बताही, आओ आओ जरूर। मोला इंतजार है आप मन के, मोर घर आओ, आप मन बर मस्त अच्छा से खातिरदारी करहूँ, बढ़िया लगही महू ला भी आप मन हू अगर मिले बर ता, मोला बहुत अच्छा लगथे। अच्छा से बातचीत करहूँ, जो भी सवाल रही मैं सवाल के जवाब दूहूँ आप मन के, जरूर आओ मोर घर। मैं दूसरे का सोनी हूँ कि एटीट्यूड वाला। सरईपाली से आपका गांव कितना किलोमीटर है? सरईपाली से मोर गांव 10 किलोमीटर है संगवारी, आ जाहू, जरूर आहू, 10 किलोमीटर। टेंडूढार गेट, सरसीवा रोड, टेंडूढार गेट जगह आहू, सीधा मोर गांव है, नून पानी। डायरेक्ट लोकेशन आप मन ला बता देत हूँ, नहीं बताए कथे, बाकी बता देत हूँ आप मन बा। ये लाइव में बता देत हूँ, ब्लॉग में नहीं बताऊँ। आ जाहू जरूर, बिंदास। चलो संगवारी, 15 मिनट हो गए, देखत हन 15-20 मिनट अउ लाइव रहबो। अभी खाए नहीं हो, भूख लागत हे मोला। मुसवा कूदत हे पेट में, चों चों करत हे पेट ह। खाबो, खाबो। पहले भाई मन ला, आप मन ला बातचीत तो कर लो, तहन खाहूँ। अउ हमर रोशनी का करत हे, चलो तो बताथों आज ब्लॉग लाइव में। यहाँ पर देख सकत हे हमर रोशनी टमाटर के चटनी बनाही संगवारी हो। उतार के झो झो। आपका ब्लॉग हमारे घर से तीन लोग देखता है। ओके भाई, देखो, तीन लोग देखता है। अवॉन गेमिंग। यहाँ पर देखो, रोशनी टमाटर के चटनी बनात हे, अभी खाबो हमन। कैसे रोशनी? चटनी नहीं बनात हँव, ओकर झोझो बनात हँव पताल के। पताल के झोझो बनात हस? हाँ, अउ भात ल तरिहाँ। भात ल तरबे? कल के बचे संगवारी हो, हमर भात ह बहुत ज्यादा, त ओला तरबो कहत हे। मन्नू भाई तो खाइस नहीं हे। हाँ, नोबी आय रहिसे, मन्नू भाई आय रहिसे, नहीं खाइस ज्यादा कुछ। मस्त पार्टी करेन, मछली खाएन, मछली में पेट भर गे। कैसे रोशनी? हाँ, हमन के बाचे भात ला हमन खाबो अभी तर के। हाँ, आप क्या काम करते हो? मेरा क्या, हम घर के ही काम करथन संगवारी हो, एती खेती किसानी कुछु होय, अउ रोजी बनी जाथन, जेकर बन पड़े, ऐसे काम बूता चलथे हमर, ले दे के, ले दे के ना रोशनी। अउ संगवारी, एक ठो बात कहत हूँ आप मन ला, अगर सराईपाली एरिया के जो भी हमार आसपास में अपन अगर व्यापार वाला हो, व्यापार वाला जेकर दुकान हे, जेकर कछु हे, अगर आप मन प्रमोशन करवाना चाहत हो तो मोला कांटेक्ट जरूर करहू, स्पॉन्सरशिप में करहूँ, जरूर बताहूँ आप मन के दुकान ला मोर चैनल में, ठीक है। थोड़ा सोचे हो, सोच समझ के कहत हो कि स्पॉन्सर आप करना है, कुछ न कुछ हमू मन ला मिल जाए, आप मन ला भी फायदा हो जाए। आप बहुत आदमी कथे कि ब्लॉग में मोर दुकान के बता दे, ये कर दे, बाकी पहले मैं ध्यान नहीं देत रहे हूँ। बाकी अब सोचे हूँ कि काकरो भी दुकान रहे, चप्पल दुकान, मोबाइल दुकान, कुछ भी व्यापार करो आप मन, ओकर में प्रमोशन करहूँ। अगर करवाना हो तो मोर घर आहू जरूर, बातचीत करबो ओकर बारे में, और जरूर करहूँ मैं प्रमोशन, स्पॉन्सरशिप, ठीक है। बाय बाय, बाय बाय संगवारी, बाय बाय। अवॉन गेमिंग बहुत टाइम ला रहे, तहे दिल से शुक्रिया संगवारी आप मन ला, जो अतका टाइम ला मोर लाइव में रहे। बाय बाय। तब संगवारी हो, बतावा जी, का सब्जी खात हो संगवारी? सुबह सुबह खाना खा डारे हो जी, के नहीं खाए हो? हमर घर तो होई नहीं संगवारी हो, कल के बचे भात तलबो कहत हन, तले भात खाबो। और सब्जी दिखा ना, लान। ये देख सकत हो संगवारी, कल के हमर सब्जी बचे हे, त अभी खाहूँ मैं भात में ह। देख सकत हे दे, मछली के सब्जी। कैसे रोशनी? हाँ। एके झी सुरक सुरक के खाही। एके झी कहाँ सुरक सुरक के, रोशनी तो खाए नहीं। मैच खाहूँ, मैच। संगवारी हो, बतावा जी, हाल चाल बतावा जी। का का सब्जी खात हे संगवारी हो सुबह सुबह के जी, बतावा जी। मोर वीडियो ल बहुत आदमी देखथे संगवारी हो, डोकरी डोकरा के जात ले देखथे, मोर घर रथे कथे, "ए, बहुत देखथा तोर बेटा वीडियो," कथे। बहुत आदमी देखथे, घरेलू आदमी बहुत देखथे, परिवार के मन। मोर ऐसे फैमिली ब्लॉग रथे ना, त बहुत आदमी देखथे। भूपेश पटेल, यूट्यूब से कितना इनकम हो जाता है? यूट्यूब से, यूट्यूब नहीं लिखे, यूट्यूब से लिखे। यूट्यूब से हो जाथे संगवारी हो, मोनेटाइज के बाद ही होथे। जब तक चैनल मोनेटाइज नहीं होही ना, तब तक अर्निंग नहीं होही। और अर्निंग होही त धीरे से अर्निंग होही। और जब तक 40-50 हजार, लाख सब्सक्राइबर जेकर नहीं होही, तो ओकर महीना हिसाब पैसा नहीं आए, अतका जान ले रहा। अगर लाख सब्सक्राइबर हो जाही ना, 1 लाख सब्सक्राइबर और 30 हजार, 40, 20-30 के व्यू आ जाही डेली के, त जरूर से जरूर 8000, 10,000 के महीना हिसाब इनकम होही। अउ मोर अभी के तो चाय पानी बर नी होय संगवारी, पेट्रोल खर्चा नी होय अभी के, जान दे। 6-7 महीना के बाद पहला पेमेंट मोर आही। 5-6 महीना हो गया मोर मोनेटाइज, अभी तक 100 डॉलर नी होय, सोच ला, पहला पेमेंट भी मोर आए नी है। त यूट्यूब से बहुत कम होथे अर्निंग, अउ हो पाही ना त धरे भी नी सका, अहू बात है। फिर इंतजार करे बर लगथे, फेस वैल्यू बनाए बर लगथे अउ अच्छा से फेमस होए बर लगथे। ओकर बाद तो पैसा के बौछार है, पूछो मत आप मन ला। फिर धीरज धरे बर लागथे, धैर्य रहे बर लागथे, अउ बहुत मेहनत, डट के मेहनत करना पड़थे। अउ कब व्यू आ जाही, कब व्यू नी आए, हैं, बहुत समस्या पड़थे। 1 मिनट। बहुत मेहनत करना पड़थे, तब जाके पेमेंट आथे। बहुत आदमी जो सब्र करे नी सकी ना, ते नी सके यूट्यूब करे। काबर काफी लंबा समय देना पड़थे यूट्यूब में, काफी लंबा समय, बहुत तगड़ा मेहनत करना पड़थे। अउ कभू कभू तो व्यू नी आए, पूरा हताश हो जाथे मन ह। ई बीच बीच में मोर व्यू नी आत रहिस, 10, 20, 3 घंटा, 4 घंटा में, त का कथे नी, हताश होना नहीं है। मैं थोड़ा लड़खड़ा जाता हूँ, हताश होना नहीं है आप मन ला। बस एक्टिव होके वीडियो देना है, देना है, देना, व्यू आए चाहे मत आए, एक्टिव रहना है, एक्टिव। यूट्यूब में जोन एक्टिव रह गे, 5 साल अगर एक्टिव रह गे, त मैं लिख के दे दूँ, मोर एक्सपीरियंस के साथ बतात हूँ, वो जरूर से जरूर मेहनत के फल ल पाही। ठीक है संगवारी, ठीक है, गुड गुड। त अउ बतावा संगवारी हो, सवाल के जवाब दूँ मैं, कुछ भी सवाल रहे जरूर बताऊँ मैं, दिल खोल के आदमी हूँ मैं। डाउट रहना नहीं है किसी के मन में, मैं डाउट रहन भी नहीं दूँ मैं। जेला भी कुछ सवाल पूछो, पूछो। हाँ, फिर जो यूट्यूब में बहुत एक झी कहा के ना, बहुत लंबा लंबा झिकत रहथे कमेंट में, त कतक ले रिप्लाई देत रहूँ भाई? एक ठा दू ठा दे देथन, नॉर्मल सवाल के जवाब दे देथन रिप्लाई में। लेकिन एक झी हावे आ कहाँ के भंवरपुर साइड के, वह हमेशा वो झिकत रहथे, झिकत रहथे। त कतक झी कमेंट के रिप्लाई देत रहूँ भाई, अउ लंबा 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 झाड़त रहथे कमेंट में। अउ का का कमेंट करत, कुछ तो ऐसे कमेंट रहथे कि समझ नहीं आए ओकर कमेंट ह मोला, कैसे कैसे लिखथे मोला समझ नहीं आए। ओकर नाम कैसे नाम रहिस ओ भाई के, मैं नहीं जाना, भंवरपुर साइड के। अउ देखत होही समझ जही ओ भाई, बहुत लंबा लंबा, वो पिरदा साइड के शायद वो लंबा लंबा कमेंट छोड़त रहथे, त कहाँ लंबा लंबा, मजा नहीं आए जी, बहुत लंबा है। सिंपल से आप मन पूछू सवाल, मस्त अच्छा से, जरूर जवाब दूहूँ, एक ठो दू ठो जरूर दूहूँ, बिंदास। लाइक ले करो ना भाई, कोई लाइक नहीं करत हो, आत हो जात हो, प्लीज लाइक करो भाई, मोर वीडियो ला लाइक कर दो एक ठो प्यारा से, चारे ठे लाइक हे, लाइक करे बिना मत जाहू थोकन, अच्छा लगथे लाइक करे ले ना, मजा लागथे। ए एक झी लाइक, thank you संगवारी, जो लाइक करे तेकर बर दिल से शुक्रिया। लाइक ले करू भाई, अच्छा लगथे महू ला कि भाई मन मोर पसंद करे थे, कि मोरो मन में ना थोकन फील होथे, अंदर से हौसला जागथे। मोर हर वीडियो लाइक करे करो। ए देख, ठाऊ लाइक आगे। शुक्रिया संगवारी हो, लाइक करो कर बर। ऐसे ही लाइक ला बढ़ात रहो, मोला हिम्मत देत रहो ना, तो एक दिन में जो चाहूँ वो हो जाही मोर जगह। अगर लाइक करहू, वीडियो ला अच्छा से देखहू ना, हर सपना मोर पूरा होही। एक गरीब घर के लड़का कैसे आगे बढ़थे, जीरो से स्टार्टिंग करके आगे बढ़थे, तो आप मन ला हिम्मत मिलही मोर वीडियो ला देख के एक दिन। मैं कहत हूँ आप मन ला, एक दिन जरूर मिलही आप मन ला हिम्मत। अभी तो मैं ओतका सक्सेस नहीं मिले मोला, बाकी मैं कहत हूँ आप मन ला, देख लिहा एक दिन, 2-4 साल गुजरन दे, 2 साल के बाद एक दिन ना, जोन अभी मोर अनसब्सक्राइब करके भागे रही ना, तो एक दिन वो भी यही बाद में मोर चैनल ला देखही ना, त कौआ जाही अउ देख के मोला अच्छा से सीखे मिलही अउ मोर वीडियो देख के एक्सपीरियंस मिलही अउ एक्टिवेट होही वह। मैं हाँ हिम्मत लगा था, मोर ओतके हिम्मत हे, एक दिन मैं करके बताऊँ एक दिन। अभी अतकी हे, 2 साल गुजरन तो देखिए मैं कहाँ तक पहुँचहूँ तेला। मोर ओतके हौसला हे, आगे बढ़ के बताऊँ मैं। देख लिहा, अभी जोन मोला अनसब्सक्राइब कर रही ना, बाद में सब्सक्राइब जरूर करही, देख लिहा। मोर हौसला, मोर हिम्मत ला कहत हमें, मोर दिल के बात ला आगे मैं करहूँ तेला। मोर हिम्मत हे तब कहत हूँ कि ये नहीं है कि भाई ओवर कॉन्फिडेंस नहीं है मोर ज़्यादा, बाकी मोर हिम्मत के लेवल ला कहत हूँ, मैं ओतकी कर सकत हूँ, मोर हिम्मत ला बतात हूँ आप मन ला, ठीक है। त लाइक, शेयर, कमेंट हमेशा कहता खोल के दबा के करो, ठीक है। त दू झी लाइव में भाई, अब कौन कौन आथे, के बज गे भाई? अभी 8 बज के 19 मिनट हो गए। तो जैसे मैं पब्लिक करथंव मोर वीडियो ला ना, त 19 मिनट हो गए समझो, 19 मिनट। 8 बजे आथे मोर वीडियो, तो 19 मिनट हो गए मोर ब्लॉग हा। रहबो तो 25 मिनट हो गए, थोकन 10 मिनट के एक्स्ट्रा में हा लाइव चालू कर रहे हैं। अभी लाइव मोर 25 मिनट हो चुके हैं, तो देखत हन 10 मिनट अउ भाई मन ला बातचीत ला कर लेथन, कौन कौन आथे, आधा घंटा देख लेथन। 8:30:40 के लाइव एंड करहूँ। कौन कौन आथा देखत हन मोर लाइव में। अच्छा ना ना ना, चाय करत हे, रोशनी पकात, फिर से चलो चलथो, बताथों आप मन ला। तो यहाँ पर देख सकत ह हमर रोशनी भात ल तरही, ओकर व्यवस्था करत हे। ये दे, कैसे रोशनी? यहाँ पर बचे वाला भात हमर, अउ यहाँ पर टमाटर अउ छे, अउ देख सकत ह बचे वाला भात हे, तभी एला हमर ला पकही। अउ सुबह सुबह के नजारा हे संगवारी हो, तो घाम के रोशनी देख सकत ह, कुछ इस प्रकार से लाइट, ठीक है, बहुत ही अच्छा शानदार व्यू। बहुत ही ठंडा दिन है ना, तो घाम के रोशनी बहुत अच्छा लगता है ठंडा दिन में। काला? तनी बताबे। हमर रोशनी खाना पीना पकात हे रे। जल्दी पका जी, खाबो जी। लाइव एंड होई तहन खाबो। काबर? जल्दी जल्दी पका। मोरेच बर। तोरेच बर? हाँ। मोरो बर। तुहार बा मछली या मोर बा पताल झोर। हाँ। देबे। एक झी संगवारी हे अभी मोर लाइव में। अउ संगवारी मन कहाँ हे? आवा संगवारी हो, लाइक शेयर करा संगवारी हो। मोर एल्बम आने वाला हे, लागत तो हे, कोशिश करत हे एक ठो एल्बम लाहूँ करके। मोर चैनल में अपलोड होही ये दारी। कवर सॉन्ग बनाने वाला हूँ, कवर सॉन्ग मोर चैनल में अपलोड होही। देखो अपन सपोर्ट बनाहूँ। सपोर्ट बनाए के कोशिश करहूँ, देखत हूँ, कोशिश करत हूँ, बन पाही ना तो बढ़िया बात है, मजा आ जाही। रोशनी ला मनाए हूँ मोर एल्बम में, वो वही रोशनी दोनों हमन करबो कुछ घरेलू एल्बम में, मजा आ जाही। मोर घर परिवार के अतका के ना सीन आने वाला है, मोर एरिया के जतका भी मोर फैमिली है, मोर अम्मा भी होही एल्बम में, अउ हर परिवार के आने वाला है, आप मन ला देखे मिलही। हमारे गांव के बांध के ब्लॉग बनाने आना यार, सिंघाभट। कैसे जी? कैसे का कि कमेंट लुका गे। हमारे गांव के ब्लॉग बनाने आना यार, सिंघन बहाल, सिंघन बहाल, भूषण नायक। जरूर भाई, कभू मौका मिलही तो जरूर जाहूँ, जरूर बनाहूँ मैं। मौका, जब मौका मिल गया तो नहीं छोड़ना है, जाबो, जाबो। कहाँ पर रहते हो? मैं सरायपाली से 10 किलोमीटर नूनपानी गांव में रहता हूँ। सिंघल बहाल कहाँ जगह है संगवारी? सिंघल बहाल कमेंट कर भाई, कौन साइड में है जी? लोकेशन थोड़ा बता, रास्ता बता, ताकि पता चले मोला भी, जैसे कभू जाऊँ ता बना पाऊँ। लोकेशन पता मिले रही ता याद रथे ना। तो बताओ थोड़ा, कौन कौन साइड में जाना है, मेन जगह के नाम बताओ। सिंघन बहाल कतक दूर हे सरायपाली ला? सिंघन बहाल। तीन झी संगवारी आगे। हाँ, जो जो नया नया आए हो ना, लाइक जरूर करो। जोन जोन आए ते मन लाइक जरूर करो संगवारी हो, मोला बढ़िया लगथे जी। एक्टिव रहथंव मैं ह, अच्छा रहथे, दिल ले ना हौसला बढ़थे अगर लाइक करो आप मन त। लाइक करो, लाइक। लाइक करो संगवारी हो, लाइक नहीं करी, दू जी भाग गे बिना लाइक करे। लाइक करो ना जी, और कमेंट करो। एक बार कमेंट कर तो भाई, अभी कमेंट कर रहे, मोर कमेंट लुका गे। का एक ठन मोबाइल हे ना, छक ले भाग जाथे। दू ठन मोबाइल रथे, कमेंट पढ़े के बढ़िया लगथे। का सिंगल मोबाइल हे, तो का करे सकबे? एक ठो कमेंट कर दहन, वो का लिखे ते आ जही। ए दे, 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 ऐसे, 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 ऐसे। त्रिलोचन एक ही गांव के, ते का है? त्रिलोचन एक ही गांव के हो क्या? सिंघोरा ले 5 किलोमीटर में हे। ओके भाई, अतका म समझ आगे मोला, सिंघोड़ा से बता दे त। अउ MR मन्ना YT, Trilochan एक ही गांव के हो। ए का जी, समझ नहीं है जही मोला, बढ़िया से का ना, काय कमेंट हे? MR मन्ना YT, थोकन क्लियर बता न भाई, काय कहत हस? त्रिलोचन एक ही गांव के हे, कन तीनों लोग, मतलब त्रिलोचन काय? त्रिलोचन लड़का के नाम हे का कि तीन लोग कहत हस? समझ नहीं आत हे। त्रिलोचन तो नहीं समझ पात के भाई कोन हे त्रिलोचन, थोकन कंफ्यूज हो गए मैं कमेंट में। लाइक करो भाई, लाइक, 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 प्यारा से एक लाइक they दो, बढ़िया लगथे, मस्त, बढ़िया लगथे, लाइक करो। लाइक करो, लाइक करो, फटाफट लाइक करो संगवारी। वाह, वाह, लाइक कर दो भाई, thank you, लाइक करो, thank you. सही ले ना, हौसला बढ़थे लाइक आयल, हौसला। सात लाइक। हो। ढेठू म काय अटके अटके को लागत संगवारी हो, रात थोड़ा पानी पीथों, पानी ठीक लागत हे। थोड़ा पानी पीथों, रुको, पानी ना, पानी पियत हों, पानी। थोड़ा से रुको 1 मिनट, पानी पियत हों ना, ये दे पानी। पानी पी डारे संगवारी, ढेठू अटके अटके कस लागत हे जी। हाँ संगवारी हो, बतावा, कमेंट करा। चार ही आगे नया नया व्यूअर आत हो, लाइक करे मत जहू, लाइक करे बिना, लाइक करो, लाइक करो। पाँच ही आगे, पाँच ही आगे, नवा भी आगे, लाइक कर भाई, लाइक कर भी फटाक से भाई, कर दे भाई, का जही जी, लाइक कर दे बेटा। मेला देखे नी रहे भैया। खिरोड दास मेला, ओ का कहते, सुंदरा दाई मंदिर मेला। कहाँ के मेला संगवारी? सुंदरा दाई मंदिर मेला। कल बहुत बिजी रहे त नहीं जा पाए। कल ना पोटापारा, जो पोटापारा और, हाँ, हाँ, वही वाला ना। त पोटापारा के मेला लगे रहिसे, भाई मन फोन लगाए रहिसे, का करो, जा नहीं पाए जी। मोतीलाल भैया ते कहाँ के अरस भैया, कहाँ के अरस भैया? मैं नून पानी के हरों भाई, नून पानी मोर गांव के नाम। अउ पोटापारा सुंदरा दाई मंदिर के ब्लॉग बना नहीं पाए संगवारी, बहुत खेद हे मोला, बनाए के इच्छा रहिस बहुत दिन से मोला। बाकी उ दिन मछली पकड़े बर लाग गे मोर गांव में, और बहुत सारा मछली त रांधेन कुटेन खाएन, त जा नहीं पाए संगवारी। वहाँ पे कमर कमर दुखत रहिसे जाल झिक झिक के, ओकर में जा नहीं पाए, एडिट भी नहीं कर पाए कल के ब्लॉग ला। ओकरे बाद में लाइव आए हूँ, ठीक है, का करूँ भाई। अभी राजिम मेला चलत हे संगवारी, देखत हूँ राजिम मेला जा सकत हूँ, ब्लॉग मिलही आप मन ला। माघी पुन्नी मेला राजिम, जो महासमुंद के साइड में है, बहुत बड़े मेला है, आप मन जरूर जहू देखे। 5 तारीख ले स्टार्ट होए, 10-15 दिन के मेला है, आप मन जरूर जहू। आउट एरिया से देखत हो अगर छत्तीसगढ़ से बाहर से, तो बहुत बड़े है भाई, छत्तीसगढ़ के बहुत बड़े मेला है, आप मन जरूर आहू राजिम मेला, माघी पुन्नी मेला। मैं भी जाने वाला हाँ, देखत हाँ, जहूँ कहत हों भी 15 दिन समय है मेला में, अब मिल जही ब्लॉग कभू भी आप मन ला देखे बर। का कबे संगवारी, ढेठू म अटके अटके कस लागत हे, अउ बार बार थूके बर लागत हे। का के मैं बतावा? बता। रथिया के मछली के ये। हाँ, रथिया मछली खाय रहे हो ना? मछली ओकरे ढेटू काटा के कहत हे। त जहू ना माघी पुन्नी मेला में, कहत हँव, जरूर जहू। जेला जाना रही, बहुत बड़े मेला हे, मजा ही उहाँ। अउ उहाँ लक्ष्मण झूला भी बने हे मस्त। लक्ष्मण झूला अगर खुले होही ना तो उहाँ तो आप मन जरूर जान दिही लक्ष्मण झूला। लाइक करो भाई, लाइक करो भाई, फटाफट लाइक करो संगवारी हो। लाइक करे ला यूट्यूब ना बूस्ट करथे कथे, यानी कि यूट्यूब समझथे कि एकर वीडियो में लाइक आथे, कमेंट आथे, अच्छा से देखाथे, समझथे अउ बूस्ट करथे। अउ 10 जी, 20 जी, 50 जी जतको ही अउ भेजथे। ओकरे बर मैं हमेशा कथों, हर ब्लॉगर कथे, मोर वीडियो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, ताकि बूस्ट होथे वीडियो ह, जानो। ओकरे बर लाइक करे कथों संगवारी हो आप मन ला, ताकि मोर भी कुछ मदद होय अउ वीडियो अउ देखे आदमी मन ज्यादा से ज्यादा, मोला अउ जाने, ताकि मोला आगे बढ़ना हे, है ना। मैं दिल खोल के आदमी हों, गोठिया देथों जैसे बनथे वैसे। हिचकिचाव नहीं, डर भय नहीं रहे, का गोठिया, कैसे गोठिया, बस दिल में जो निकलत हे ओला गोठिया दो आप मन के आगू में। 4K subscriber जल्दी हो भैया, फुल सपोर्ट हे। जरूर होही भाई, आप मन के का नाम हे? स्टाइलिश लेगिंड, स्टाइलिश लेगिंग्स। जरूर भाई, आप मन के अगर सपोर्ट रही, प्यार रही, आशीर्वाद रही, त जरूर जल्दी से जल्दी होही। 4K subscriber जरूर होही, जरूर सेलिब्रेट करो। 4K subscriber बहुत जल्द होने वाला है, त आप मन ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो, शेयर करो, फुल दबा के लाइक करो, ताकि यूट्यूब बूस्ट करही, ताकि जल्दी से जल्दी मोर सब्सक्राइबर कंप्लीट होही 4K। 3K तो हो गए, 37, 3700 हो गए हे मोर सब्सक्राइबर, त 150, 200, 300 ऐसे बचे हे, 4K होने वाला है। त आप मन सपोर्ट बनाए रखो, एक दिन हमन बुलंदी ल भी छू लेबो। मोर छत्तीसगढ़ी भाषा ला मैं कहत हूँ, मैं आगे तक जरूर लेगहूँ। मैं हिंदी में, बहुत आदमी मोला कथे कि हिंदी में ब्लॉग बना, ब्लॉग बना, बाकी मैं सोचे हूँ कि छत्तीसगढ़ी में बनात हूँ, ताकि मोर भी भाषा ला, मोर भी छत्तीसगढ़ी भाषा ला आगे तक मैं ले सकूँ, ताकि मोर सब्सक्राइबर ज़्यादा होही ना, तो बाहर के आदमी भी देखे, जाने, समझे कि छत्तीसगढ़ी संस्कृति में छत्तीसगढ़ी भी भाषा है, अउ समझे मोर भाषा ला। ठीक है, ओकरे मैं छत्तीसगढ़ी में बनाथंव। बहुत आदमी कमेंट करथे हिंदी में बना, हिंदी में बना कहिके, बाकी मोर दिल से फील निकलथे कि छत्तीसगढ़ी में बना, अउ छत्तीसगढ़ी में बनाए ल मोला अच्छा लगथे अउ गोठियाए ल भी अच्छा लगथे। हिंदी में थोड़ा लड़खड़ाथंव भी, अउ तो ओकर हिंदी भाषा है, अच्छा है हिंदी भाषा भी, फिर का करूँ, छत्तीसगढ़ी मोर भाषा है, तो मोला अच्छा फील होथे, मैं छत्तीसगढ़ी में बनाथंव दिल से। जतको बने धीरे से बूस्ट होही, 1 साल नहीं, 2 साल लगही मोर चैनल बूस्ट होए बर, लेकिन होही। आप मन बर मोला विश्वास है, आप मन जरूर मोर चैनल ला बूस्ट करू अउ देखू अच्छा से, अउ सपोर्ट बनाए रखू। काबर हिंदी भाषा वाला हम यहाँ, तो ओकर धीरे से होही। आप मन के बस वीडियो अपलोड करो। जरूर भाई, वीडियो अपलोड करे भी तो मैं छोड़ों नहीं। अउ कभू काल हो जाथे नागा, त का करे, सबो काम बूता में बिजी हो जाथों। या देख लिहा मोर चैनल में, जब ले मैं स्टार्ट करे हों, डेली मोर वीडियो अपलोड होए, डेली। ऐसे 2-4 दिन के जो गैप होए, बाकी ओतका गैप नहीं होए। एक आध दिन ऐसे गे कि दू ठो, तीन ठो भी वीडियो अपलोड करे हों मेला ठेला वाला के, अपन देख लूहू। साल भर होए, लेकिन 500-600 वीडियो हो गए हे। ठीक है ना, 1000 भी जल्दी से जल्दी मोर वीडियो हो जाही। काबर मैं ज़्यादा एक्टिव रहथों ना, मौका में दे देथों, भकाभक वीडियो अपलोड कर देथों। वीडियो रहथे ना, तहन भकाभक वीडियो अपलोड कर देथों मैं। वीडियो अपलोड करे में कंजूसी नहीं करूँ मैं। फुल दबा के गोठिया गोठिया के मुँह पीरा जाथे संगवारी हो। थोकन शांत हो जाथों। चुप करे। लाइक करू भाई, नया नया आत हो तो लाइक करो, मत भूलो। 60 लाइक, सात लाइक है, सात लाइक। एक झऊ आगे नवा संगवारी, लाइक करो भाई, नवा संगवारी हो, फटाफट लाइक करो, है ना। आप मन बतका मेहनत करके मैं ब्लॉग लाथों अउ डेली वीडियो देथों, डेली। अनपॉसिबल भी पॉसिबल करथों मैं। मैं डेली मेहनत भी करथों, घर में काम बुता भी करथों, सब करथों, सब करथों मैं। मैं तोर सब वीडियो ला देखों। ओके, स्टाइलिश लेकिन भाई, जरूर भाई, देखो भाई, अच्छा लगथे, देखो आप मन ला, बहुत अच्छा लगथे। जो जो मोर वीडियो लास्ट लास्ट तक देखथो, फिर देखथो, ओ मन ला मोर तरफ से तहे दिल से शुक्रिया, धन्यवाद। जो मोर ब्लॉग ला देखथो हमेशा दिल से, प्यार से, लाइक, कमेंट, शेयर। लाइक करो, लाइक जल्दी जल्दी, ये सातेच लाइक है भाई, लाइक करो न भाई, कंजूस का करते भाई, लाइक करे बा, फटाफट लाइक करो, लाइक करो, लाइक करो। 40 मिनट हो गए संगवारी हमर, और 8 बज के 34 मिनट हो गए, 34 मिनट हो गए और 34, 6 मिनट के पहले मैं यहाँ लाइव आए रहे हूँ। काबर 8 बजे मोर ब्लॉग आथे। एक झन लाइक they this, thank you भाई, गुड, लाइक करे ओकर बाद दिल से शुक्रिया। 40 मिनट हो गए मोर लाइव। हाँ, चलथन अब एक आध 10 मिनट तहन अब लाइव एंड करबो। और कुछ तो सवाल रही त आप मन पूछ सकत हो, कुछ भी हो, जवाब दूहूँ मैं। 40 मिनट लाइव हो गए। अब महू ल भूख लागत हे, अब खाबो तहन ओतका टाइम ला पक जाही मोरो भी भात। रोशनी तलत हे भात ला, जो बचे भात रही तो तलत हे, तहन खाबो। ठीक है। चलो, कमेंट करो, लाइक करो, सब्सक्राइब करो संगवारी हो। गोठिया गोठिया के मुँह पिरा गे जी। थोड़ा थोड़ा बाहर बताथों आप मन ला सीन। अभी ले पकाएच नहीं है। देख सकत हे दे आप। अभी के रेडी हो गए सब्जी। 150 किलो, ये तो 70 किलो का है। कहाँ 150 किलो हो गए आज के? तो 70-80 किलो तो तौले रहिस हे। 1.5 कुंटल में 70-80 किलो एक एक बतात हूँ संगवारी मन ला। हाँ, ठीक, ठीक, 1.5 किलो, 1.5 किलो। हाँ, संगवारी हो, हमन के मछली 1.5 किलो रहिस हे। 1.5 किलो रहिस हे। 1.5 कुंटल, 1.5 कुंटल रहिस हे। 150 किलो। एक जी भाई कमेंट कर रही, शायद हमर मोहल्ला के, मैं नहीं गम पात रहे हैं, कंफ्यूज हो जात रहे हैं। 1.5 कुंटल। अब चलो लाइव एंड करहूँ संगवारी हो, गाना बाज गे हमर पारा के मोहल्ला के गाना बजा दिस। अब लाइव एंड करना पड़ही अब। ठीक है, बहुत समय लुहू मन आप ये करिस, बाय बाय। अब मैं लाइव एंड करत हूँ, अब गाना बाजे के चालू हो, कॉपीराइट आ जाही। हेलो भैया, बेहतर कैमरा में वीडियो बनाथा मोला। जरूर, जरूर बनाहूँ मैं बेहतर मोबाइल में, थोकन मोबाइल ले बाँचे हे मोला, जरूर बनाहूँ। त टाटा, बाय, लाइक सब्सक्राइब कर दूहू।